तोरे गाल बा टमाटर नियन लाल बा तो कितना के मारबू जान में डालेला वीडियो तो फेल भइल नेटवा हो फेल भइल नेटवा आ छुही के चलता यार माला डुप्लीकेट बा आ हमारा बुझाता इ तो दोसरा से सेट बा। म्यूजिक बाय विकास बेतिया। जियो जितेंद्र राजा भी सब कहै छै राइटर कन्हई गे छोटू बिहारी आजू के राती देतौ अगिया बुताई गे मन जुड़ा दिन गे देखिए के भोरी के खोप ओही में देबोगे घोप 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 देखिए के भोरी के खोप ओही में देबोगे घोप घोप घोप। 16 के जवानी बा छेना नियन फाटल बा त कितना के चाटल बा देई के डेटा बा हो कोई वैल्यू लेटा बा हो कोई वैल्यू लेटा बा आ छुही के चलता यार माला डुप्लीकेट बा आ हमारा बुझाता इ तो दोसरा से सेट बा। रौनक रिकॉर्डिंग स्टूडियो मेजरगंज सीतामढ़ी।